विदुजना नमस्कार। आज म्हारे हाथ रे मांय आ जकी किताब है, आ है राजस्थानी साहित्य री तिमाही पत्रिका, जिणरो नाम है कथेसर। ओ कथेसर रो जको अंक है, करणीदान बारहठ जलम सती अंक है। आप ओ चित्र देख सको, करणीदान जी बारहठ रो चित्र है। उणां री कई कहाणियां इण किताब रे मांय छप्योड़ी है। एक कहाणी इण मांय छपी है, उणरो नाम है लालटेण। वा मैं आज आपरे सामी राखूं कि लालटेण है कांई थारे? आ बात म्हारी लारली पड़ोसण कोठे पर आय ने पूछी। म्हारी लुगाई रसोई सूं बारे निकळे ही के मांय सूं ही ललकारियो, लालटेण है कांई थारे? लालटेण, लालटेण, ब्यावे है अठे लालटेण। रात दिन कोठो फोड़ती रेवे, दुख देवणी। म्हारी बात पूरी हुई ही कोनी ही के पड़ोसण तो बाई पगां पूठी भाजगी अर म्हारली लुगाई म्हारे आगे आय ने ऊभगी। कांई बाण है थाने, आपसरी में बरत्यां पार पड़े, पण थे तो छोटो देखो न मोटो, घरे आयोड़े री शान ही ले ल्यो। थाने बेरो है इणमें कीं री शान जावे है? थारी जावे है, थारी। उत्तर देवणो ही है तो मीठो उत्तर देवो। बा खासा गरम होई। म्हारे काळजे में एड़ो तरणाटो आयो के पूछो मत। म्हूं सोची, अबार ओ घर तेरो कोनी। घरआळी इत्ती सिर पर चढ़गी के आ तो मन में आवे ज्यूं करे, आपरी चलावे। म्हारी बात तो अठे जीरो होगी, जीरे सूं भी घटगी। कांई कीमत है रे तेरी? म्हूं कदेई कोई चीज रो फोड़ो कोनी पड़ण दियो। हरेक चीज जकी आने चाहिजे, म्हूं वपरा दी। कदेई कीं पाड़ोसी रे आगे हाथ कोनी पसारण दियो, पण ए पाड़ोसी घर ने खळेट करने छोड़सी। इणसूं आछो है तू इण घर ने छोड़ने परे बाळ। ए जाणे आंरो काम जाणे। मोटोड़ो छोरो 25 साल रो हो गयो अर छोटोड़ो 20 रो। दोन्यूं ब्याया थाया खेत ने आछी तरियां जमीन ने संभाळ राखी है। आंरी माँ घर ने संभाळ मेल्यो है। आज तेरी कांई जरूरत है? जरूरत कोनी तो गरज कोनी, गरज कोनी तो मोल कोनी, और मोल कोनी तो कदर कोनी। बेकदरी हुवे बठे रेवण में सार कोनी। लारला दिनां एक पाड़ोसी बोरो मांगण आयो, म्हूं नटग्यो। अरे, दोरो बोत बणायो हूँ, पण दोलिये री माँ फट बीच में पड़ी अर बोरो दे दियो अर मने सौ सुणाई। बींसूं पैली एक पाड़ोसण ताकड़ी लेगी, ताकड़ी तोड़ने ल्याई, म्हूं सुणाई तो आ भली माणस मने तो बोलण ही कोनी दे। स्याणा आदमी साची कही है कि ओ संसार सारहीण है, अठे कोई आपणो कोनी। माँ, बाप, लुगाई, मोट्यार, बेटा, बेटी, पोता, पोती, भाई, सैण, सगळो मोह रो जाळ है। कोई कीं रो ही कोनी। ओ जगत झूठो है, साच एक ही है, राम अर राम रो नाम। म्हूं अबे घरआळी ने कीं नी केऊं, बा ज्यूं बोले सुणतो रेऊं। मने साठी बुद्धि नाटी बतावे। धोळा में धूळ गिराणे री बात केवे, म्हूं एक कान सूं सुणूं अर दूजे सूं काढ देऊं। सगळी बात अणसुणी कर राखी ही। म्हारे तो एक ही बात मन में जच री ही, इण संसार में कोई सार कोनी, ओ सगळो मोह माया रो जाळ है। इणसूं लारो छूटणो ही सार है, राम रो नाम ही साच है। म्हारे सारू रोटी आई, म्हूं रोटी जीम ली, कीं बोल्यो कोनी, कीं काण कसर काढी कोनी। म्हूं जाणे हो, नाज ही भगवान है, नाज बिना आ काया चाले ही कोनी। म्हूं खाट पर आडो हो गयो। घर री धिराणी आई, पोते ने साथे सुवागी। मोटोड़े छोरे रे तीन टाबर हा, छोट्यो टाबर म्हारो हेज करतो, छोटोड़ी छोरी आपरी दादी रो हेज करती, बा दादी रे साथे सोवती। सगळां सूं छोटो बोबो चूंगतो, बो आपरी माँ साथे सोवतो। म्हारे कमरे में चिमनी जगे ही। म्हूं म्हारी धोती खूंटी पर टांग ली। म्हूं मन में पक्की धार ली कि आज इण दुनियादारी ने छोड़ ने भगवान रे नाम सारू भगवान धाम में निकळ जावणो है। म्हूं जद सोवण लाग्यो, मने याद आई कि म्हारो बड़ो बाप अयां ही दुनिया ने छोड़ ने विंद्रावन चल्या गया हा, बठे साधु बण गया हा, बाकी सगळी जिंदगानी भजन भाव में बिताई ही। तड़के जांजर के उठ्यो तो देख्यो पोतो सणक सणक सूत्यो हो, पण म्हारे मन में तो जोग जाग गयो हो, भरतरी हरि आळो सो जोग। म्हूं कांधे पर धोती ली अर बाहर निकळ गयो। जेब में फकत 5 रुपया रो नोट हो। म्हूं बारे निकळ्यो तो जगन अंधेरो हो। चैत रो महीनो हो, मीठी मीठी ठंडी पवन सांतरी लागे ही। चांद कोनी हो, तारा बेफिकर चमके हा। गांव ने पार करण में म्हने देर कोनी लागी, सीधो गेलो पकड़ लियो। जिंदगी में जमींदारो करियो, काया तो बयां ही काम सूं रवां होयड़ी ही। थकेलो आयोड़ो तो कदे याद ही कोनी आवे। उम्र जरूर बुढ़ापे री ही, पण तन कोनी हो। अबार ही दिन में 20 कोस चालणे रो हौसलो हो, अंधेरो चांदणो कदे तक्यो ही कोनी। ऊंटां पर तो बयां ही 20-20 कोस चल्या जावता, अबार भी दोरो कोनी लागे। पण मन में एक रीस ही, एक लगन ही, एक मनस्या ही। बार-बार खोपड़ी में बात घूमे, लालटेन है, कांई न पड़गी थाने, आयड़े रो माजनो ले लियो। गिरस्ती जरूर लेरे छोड़ने आयो, पण गिरस्ती रा बाण ओजूं तांई काळजे में चुभे हा। मूं भगवान ने अरदास करे हो, हे तीन त्रिलोकी रा नाथ, हे तावड़े रा धणी, तू मने तेरी लालटेन दिखा। मूं गिरस्ती आळी लालटेन तो लारे छोड़ आयो। 2-3 कोस गया पछे दिन उगी गयो तो खेत अबार सूनिया पड़्या हा। एक गांव आ गयो हो। मूं एक घर में गयो, हाथ मुंडो धोयो, पाणी पियो, फेर आगी ने सरक्यो, टेम सिर पेट रोटी मांगी, जद तांई एक गांव और आ गयो हो। मूं चोखे से घर में बड़ गयो, रोटी मांग ली, रोटी खा ली, आडो हो गयो कि सांस आ गयो। डील में ओजूं चालण री ताकत आ गई। दिन छिपे तांई मूं 10-12 कोस चल्यो गयो हो। एक गांव में रात बासो कर्यो, फेर चाल्यो। अयां करता 3 दिन चालतो रह्यो। तन में कीं थाकेलो आयो, कीं मन में थकेलो आयो, मन रो विराग कीं माठो पड़ गयो। चौथे दिन, दिन उगता ही एक कुएं पर पूंच्यो। पहली न्हायो, धोती धोई, फेर राम नाम सरू पलाथी मारने बैठ गयो। हूँ आंख उघाड़ी तो एक आदमी सामे एक माची ढाळ्यां बैठ्यो हो। बो भी म्हारे ही हाण रो हो। असल में बो कुओ कोनी हो, एक ट्यूबवेल हो, एक खेत में, जके में बिजली सूं पाणी चाले हो। बीरे चारों कानी ऊंचा ऊंचा रूंख खड़्या हा, टाली, नीम, सरेस, बहुत ही गहरा गहरा, हरिया भरिया, बहुत सुहावणा लागे हा। बीरे नीचे बहुत ही गहरी घणी छाया ही। बा जगह स्वर्ग रे टुकड़े सूं कम कोनी ही। बठे तो आप ही आवड़े हो। बो आदमी बी ट्यूबवेल रो धणी हो, खेतीवाड़, सीधो सादो, ठेठ देहाती। बण मने देख ने पूछ्यो, कुण से गांव रा हो? मूं म्हारलो गांव बतायो। कांई जातिया हो? मूं म्हारी जात बताई। गांव सूं आया हो? हाँ, आगे गांवतरे। मूं सगळी बात बताई कोनी। बात कीं होवे तो बताऊं। बण म्हारे सारू चाय मंगाई, मूं चाय पी ली। इण दिन सूं मने चज री चाय कोनी मिली ही। अठे चाय पीने म्हारो जी सोरो हो गयो। मूं माची पर आडो हो गयो। एक हळकी सी नींद आई, जी सोरो हो गयो। मूं फेर बैठ्यो, बो आदमी बठे ही बैठ्यो हो। खेती बाड़ी री बातां करता काळ जमाने री बातां चालगी। बातां कांई, जाणे इमरत हो जको काळजे ने तिरपत करे हो। फेर म्हारे सारू रोटी आगी। रोटी ही कणक री, एक साग हो, रायतो हो, छाछ ही। मूं रोटी खाई ने धू गयो। बहुत जी सोरो होयो। मूं फेर एक जी सोरे री नींद ली। मूं बैठो होयो तो चौधरी नींद लेवण लाग रियो हो। म्हाने म्हारलो खेत याद आ गयो। बिसा ही रूंख, बिसो ही ट्यूबवेल, बिसी ही धरती। अठे तो ओ चौधरी स्वर्ग भोगे और मूं बठे। म्हारे काळजे में कीं घाट बाध हुई। इत्ते में चौधरी भी जाग गयो। टाबरिया चाय ले आया। चौधरी मने चाय दी, आप पी। चाय लेने टाबरिया आया हा। फेर चौधरी बातां लाग्यो, आगे थे कुण से गांव जा रिया हो? मूं चौधरी आगे सगळी बात कह दी। चौधरी हंसण लाग्यो। चौधरी कने टाबरिया खेले हा। एक टाबर चौधरी रे गोदी में बड़ रियो हो, एक टाबर बीरी पीठ पर चढ़ रियो हो। मने भी लारला टाबर याद आ गया। टाबर हंसे हा, खेले हा। बो बां में एहड़ो रम्योड़ो हो जेड़ो जसोदा किशन भगवान साथे रमती हुए। बुढ़ापे अर बचपणे रो मेळो हो रियो हो, जाणे बे एक तन एक मन हो रिया हा। चौधरी फेर मने पूछ्यो, तो तीरथ जा रिया हो राम ने ढूंढण ने? मूं कीं नी बोल्यो। चौधरी फेर बोल्यो, गंगा तो थारे सामे बेवण लाग री है, आ धरती री गंगा है, राम थारे भीतर है, भगवान ए टाबर है, जका म्हारे आमे सामे खेलण लाग रिया है। मूं तो भोळो भाळो आदमी हूँ, मने तो इत्ती ही ज्ञान है। म्हारो मन एकदम मुड़्यो, जाणे कण ही ज्ञान री लालटेन दिखा दी होवे। माथे रो अंधेरो दूर हो गयो। सोच्यो, जीवड़ा, तने टेम सर चाय मिलती, टेम सर रोटी मिलती, हुक्म मानण आळा पांच आदमी आसे पासे खड़्या रेवता, राम रो नाम लेवणो हो तो बठे तने कुण रोके हो? तू भगवान ने तो लेरे छोड़ आयो, अब अंधेरे में कांई ढूंढण लाग रियो है? मने म्हारे पर हंसी आवण लागी, म्हारी अक्कल पर तरस आवण लागी। मूं मन में कही, जे तेरी अक्कल सावळ गेले आगी वे तो म्हारा जीव तू पूठो ही चाल। मूं आव देख्यो न ताव, बी ही डांडी पूठो चाल पड़्यो। म्हारा पग बेगा बेगा चाल पड़्या। रास्ते में सोचतो आयो, कित्ती फिकर हुई होसी घर आळा ने, कित्तो कष्ट हुयो होसी बां जीवां ने, कुण कठे कठे फिरियो होसी, तू बी पाप रो भागी कोनी काई? लोग काई-काई लांछन लगा सके है बां जीवां पर। ओ तो माड़ो काम करियो। 3 दिन रो बावड़तो मारग 2.5 दिनां में पार हो गयो। हूँ गांव रे नेड़े पूंच्यो तो गांव रा रूंख दीख्या। मने रूंख इत्ता सांतरा लाग्या जाणे बरसां सूं देख्या होवे, बहुत ही मीठा-मीठा, प्यारा-प्यारा। पहली हूँ खेत में पूंच्यो, दोफारे रो टेम हो। खेत में मोटोड़ो छोरो हळ बावे हो। मने तिस लाग री ही। मूं खेजड़ी कने पूंच्यो, बठे घड़ो पड़्यो हो। मूं पाणी पियो, मने बहुत मीठो लाग्यो। मूं खड़्यो होईने चाल्यो। छोरे सोच्यो, ओजू न चल्यो जावे, पण मने दूर सूं देखने पिछाण लियो। बो भाजने आयो। मूं अबे नी जावण दूं बा सा। म्हारे बुढ़ापे बीने काळजे लगा लियो। आंख्यां में पाणी आ गयो, बसबसिया मारण लाग गयो। घरे आवता ही मूं म्हारले पोती-पोता ने काळजे लगा लिया, जाणे सांपड़दे भगवान मिल गया हो। सामे घर आळी खड़ी ही, बीरे आंख्यां आंसू हा, जाणे बे आंसू कोई ओळमा लिया खड़ा हा। धन्यवाद।